आखिर गनों को गिरफ्तार मंती भूतोन वलेला इनका गम मदे नवेला बेवफा को जावे नाज़ाब मदे तवेला हो आखिर गनों को गिरफ्तार मंती भूतोन वलेला इनका गम मदे नवेला बेवफा को जावे नाज़ाब मदे तवेला बेवफा को जावे नाज़ाब मदे तवेला किया मुर्जब मंचर समना राय नयनता निपुल जानिया नयनता मना राय नयनता निपुल जानिया नयनता किया मुर्जब मंचर समना राय नयनता निपुल जानिया नयनता मना राय नयनता निपुल जानिया नयनता आखिर गनों को गिरफ्तार मंती भूतोन वलेला इनका गम मदे नवेला बेवफा को जावे नाज़ाब मदे तवेला वले ज़ालिमान नेल गुवतिया क्या बयान वले ज़ालिमान नेल हो आशिकाने दुआ में शिंगुवतिया वले ज़ालिमान नेल गुवतिया क्या बयान वले ज़ालिमान नेल।